जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल उरकुरा स्टार में। तो आज हमन आप मन के लिए लेके आने वाला हन दुर्गा माता के वीडियो। उरकुरा में जितना भी जगह दुर्गा माता बैठे हे, ओकर वीडियो आज हमन पूरा लाने वाला हन। तो आप मन वीडियो में अंत तक जरूर बने रहा। मोर साथ में है भाई मनोज। Hello guys. तो चलो चलथन वीडियो में। संगवारी हो, तो सबसे पहली हमन आ गए हन छत्तीसगढ़ महतारी चौक में। आप मन ला हमन पहली दिखा देथन छत्तीसगढ़ महतारी। देख सकथव संगवारी हो, छत्तीसगढ़ महतारी ला भी कितना सुंदर से लाइटिंग में सजाए गए हे। बहुत ही सुंदर लाइटिंग वगैरह यहाँ लगाए गए हे। देख सकथव संगवारी हो, वीडियो अगर आप मन ला पसंद आही तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। अउ ओती बर सामने में दुर्गा माता बैठे हे, तो चलो चलथन, आप मन ला दर्शन कराथन। सजावट भी बहुत अच्छा है, देख सकथव लाइट मन भी पूरा रोड में लगे हुए हे। संगवारी हो, श्री श्री नव दुर्गा उत्सव समिति, हमन हर्षित विहार में आ गए हन। संगवारी हो, देख सकथव कि भीड़ कितना ज़्यादा हेवय। यहाँ गरबा भी, 9 दिन के गरबा के कार्यक्रम रखे गए हे, जेला आप मन ला थोड़ा देर में दिखाबो। तो संगवारी हो, आप मन भीड़ ला ही देख लव कितना ज़्यादा हे। अभी जस्ट आरती होइस हे माता के, अउ यहाँ के आप मन सजावट भी देख सकथव, कितना सुंदर सजावट हेवय। तो आप मन वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करे बर मत भुलावव। हमर उरकुरा के भी धीरे धीरे सब वीडियो आवत हे। संगवारी हो, देख सकथव सजावट भी बहुत बेहतरीन हे, लाइटिंग वगैरह देख सकथव बहुत ही ज़्यादा बेहतरीन हे। मोला तो बहुत पसंद आइस हे, आप मन ला कैसे लगिस आप मन कमेंट में बताओ। चलो माता जी के दर्शन करथन। देख सकथव आरती के बाद सब प्रसाद लेवत हे, बहुत ही ज़्यादा भीड़ हे। ए हरे हर्षित विहार के माता। जय माता दी कमेंट में जरूर करो संगवारी हो। देख सकथव कैसे लगिस आप मन ला माता के मूर्ति, आप मन कमेंट में जरूर बताओ। संगवारी हो, अइसने वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन म ऑल ला सेट कर दव, ताकि हमर अवइया सबो वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला सबसे पहले मिल सकय। देख सकथव संगवारी हो, सजावट भी इतना बेहतरीन है ना, और भीड़ भी बहुत ज़्यादा है। देख सकथव। चलो चलथन संगवारी हो, यहाँ ए मेरा 9 दिन से गरबा के कार्यक्रम रखे गए हे। देख सकथव भव्य रास गरबा। तो संगवारी हो, यहाँ 27 सितंबर से 4 अक्टूबर तक गरबा के कार्यक्रम रखे गए हे। देख सकथव आप मन समस्त उरकुरा वासी। संगवारी हो, ये हरय भव्य रास गरबा के स्थान। तो अभी तो ये बंद है, कुछ ही समय पश्चात ये खुलने वाला है, काबर कि ये सब गरबा करने वाला मन आ गे हे। तो संगवारी हो, अब चलथन हमन बाजार चौक में, कृष्णा चौक के माता रानी देखथन। तो आप मन पंडाल ला पहले देख लव, बहुत ही सुंदर पंडाल सजाए गे हे, लाइटिंग वगैरह भी बहुत ही सुंदर है, देख सकथव संगवारी हो। अउ छत्तीसगढ़ महतारी भी पंडाल के ऊपर लगाए गे हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन भी कमेंट में जय जोहार, जय छत्तीसगढ़ कमेंट करव। श्री कृष्ण दुर्गोत्सव समिति, कृष्णा चौक, उरकुरा। संगवारी हो, देख सकथव आप मन ला सजावट कैसे लगिस, एला भी आप मन कमेंट में बताओ। अउ आप मन कहाँ-कहाँ के दुर्गा देख ले हव, एला भी आप मन बताओ। संगवारी हो, देख सकथव कुछ ही समय पश्चात माता जी के श्रृंगार अउ आरती चालू होने वाला है। तो देख सकथव संगवारी हो, बहुत ही सुंदर माता रानी हमर उरकुरा में बैठे हे बहुत जगह। तो आप मन वीडियो में अंत तक बने रहो, हमन आप मन के लिए इसी लात रहिबो। अब आ गे हन संगवारी हमन मठपारा में नवयुवक दुर्गोत्सव समिति। संगवारी हो, चलो चलथन हमन आप मन ला माता रानी के दर्शन कराथन। देख सकथव यहाँ भी आरती के तैयारी होने वाला है। संगवारी हो, हमर पंडा बाबा बैठे हे, नोहर भैया। अउ देख सकथव आप मन पहली ज्योति कलश अउ जंवारा के दर्शन कर लव संगवारी हो, बहुत ही सुंदर देख सकथव आप मन जंवारा निकले हे। अउ माता रानी के भी दर्शन कर लो आप मन। आप मन कमेंट में जय माता दी जरूर लिखव। अउ घर बैठे आप मन पूरा उरकुरा के माता रानी के घर बैठे दर्शन करव संगवारी हो। देख सकथव। त संगवारी हो, देख सकथव आप मन, पंडाल बहुत सुंदर सजे हे यहाँ के। कुआं पार मेर के हरे संगवारी हो, ये ह पंडाल बहुत ही सुंदर सजे हे। वाह, क्या सजे हे यार, बहुत बेहतरीन। संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस, आप मन कमेंट में जरूर बताओ। संगवारी हो, देख सकथव, अब आप मन माता रानी के भी दर्शन कर लव। पंडाल तो देख ही रहे हो, माता रानी के यहाँ सिंगार हो गए हे संगवारी हो। तो देख सकथव, बहुत ही सुंदर हे माता रानी यहाँ के भी। संगवारी हो, अब हमन चलथन नीमपारा के माता रानी के दर्शन करे बर। तो संगवारी हो, यहाँ तो आरती चलत हे, तो आप मन ला कुछ समय में ही आप मन ला पूरा वीडियो लेके आने वाला हन, तो आप मन वीडियो में अंत तक जरूर बने रहव। वीडियो ला देरी नहीं करन, तो हमन वीडियो ला काट के यहीं से आगे बढ़ा देथन। संगवारी हो, आप मन वीडियो में अंत तक जरूर बने रहव। अगर वीडियो पसंद आही तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। जय जय माता दी। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। त संगवारी हो, देख सकथव आप मन पंडाल कइसे लगिस हे, आप मन कमेंट में जरूर बताओ। यहाँ तो पूजा के समय भीड़ बहुत ज़्यादा हे, तो आप मन डायरेक्ट माता रानी के दर्शन कर लो संगवारी हो। देख सकथव राइट साइड में हे दू ठन बघवा, बघवा, this is बघवा। संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस, आप मन कमेंट में जरूर बताओ। देख सकथव जय माता दी, आप मन घर बैठे दर्शन करते जाओ माता रानी। संगवारी हो, अब हमन आ गे हन गुड़ीपारा में, पुराना बस्ती गुड़ीपारा में संगवारी हो। तो यहाँ भी आरती अभी जस्ट खत्म होइस हे, तो सब प्रसाद के लिए सब यहाँ रुके हे संगवारी हो, देख सकथव। तो चलो चलथन आगे, हमन आप मन ला दिखाने वाला हन। ये हरे भैया जुगल भैया, जेला आप मन पिछले वीडियो झांकी वाला में देखे होहू, जन जागरण दुर्गोत्सव समिति संगवारी हो, पुराना बस्ती गुड़ीपारा के हरे ह। आप मन माता रानी के दर्शन कर सकथव संगवारी हो। आप मन ला धीरे धीरे से पूरा उरपुरा के माता रानी के दर्शन कराने वाला हन। तो संगवारी हो, हमन अभी आ गे हन संतोष किराया भंडार के पास, शक्तिपारा जावला रोड में। तो संगवारी हो, यहाँ भी माता जी के आरती चलत हे। तो देख सकथव आप मन ला सब जगह आरती देखे ला मिलत हे। संगवारी हो, भीड़ भी देख लव आप मन आरती में। अभी तो माता जी के आरती चलत हे, तो आप मन देख सकथव। जय माता दी, आप मन कमेंट में जरूर करो संगवारी हो। वीडियो ज़्यादा देरी मत होवय करके हमन वीडियो ला काट काट के लात हन, ताकि आप मन ला ज़्यादा देरी मत होवय। संगवारी हो, अब हमन आ गे हन शक्तिपारा में। शक्तिपारा में तीन जगह बैठे हे संगवारी हो, देख सकथव। तो यहाँ भवन हे, यहाँ पे बैठे गे हे माता रानी ह। तो आप मन पंडाल ला देख सकथव, पंडाल बहुत ही सुंदर सजाए गे हे ए मेर के। संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस पंडाल, आप मन कमेंट में जरूर बताओ। अउ सबसे पहली आप मन जंवारा के ज्योति कलश के दर्शन कर लो संगवारी हो, मन ला घर बैठे दर्शन करे ला मिल जही। तो आप मन ला धीरे धीरे से पूरा दर्शन कराने वाला हन। तो देख सकथव संगवारी हो, जोत जंवारा जय। अब माता रानी देख सकथव संगवारी हो, पहली तो आप मन देख लो बघवा ला, ओकर बाद आप मन ला दिखाने वाला हन पंडा बाबा ह प्रसाद वगैरह देवत हेवय, टीका उका लगावत हे। तो जहाँ भी जाओ प्रसाद लेके ही वापस होना चाहिए। तो संगवारी हो, अब हमन आ गए हन शक्तिपारा में ही, जहाँ सोसाइटी है वहाँ पास के माता रानी के दर्शन कराथन। तो पहले आप मन पंडाल ला देख लो, पंडाल लाइट के सजावट आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट में बताओ। संगवारी हो, हमर उरकुरा में बहुत ही जगह दुर्गा माता बैठे हे, जेला आप मन ला दिखाने वाला हन थोड़ा थोड़ा। तो आप मन पहली जोत जंवारा के दर्शन कर लो संगवारी हो, ओकर बाद फिर आप मन माता रानी के दर्शन कर लो। बहुत ही सुंदर संगवारी हो। मैं आप मन से कुछ पूछना चाहता हूँ, ए मेर के माता रानी में आप मन ला अलग का चीज लगिस, आप मन कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। ए मेर के माता रानी कुछ ही अलग हे, जेला आप मन देख के बताओ संगवारी हो। हमन आ गए हन शक्ति पारा में ही, एती पीछे साइड में बैठे हे अउ बैठे हे माता रानी संगवारी हो, तो देख सकथव। दर्शन कर लव। यहाँ तो अभी सेवा चालू होने वाला है। जोत जंवारा के दर्शन आप मन पहली कर लव, ओकर बाद फिर आप मन ला माता रानी के दर्शन करवा देथन। संगवारी हो, देख सकथव, यहाँ भी बहुत ही सुंदर माता रानी बैठे भी है संगवारी। जय माता दी, प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी। संगवारी हो, अब हमन आ गे हन। एकर तो मोला पता नहीं है संगवारी हो, लेकिन जब मैं वीडियो बनाए बर निकले हूँ, तब मोला एक पंडाल अउ दिखिस हे दूर से, तो मैं यहाँ आ गया। मोला तो यहाँ के पता नहीं है। तो देख सकथव आप मन, चलो वीडियो में अंत तक बने रहा और माता जी के दर्शन करा। यहाँ भी संगवारी हो, जस्ट अभी आरती होइस हे और प्रसाद वगैरह वितरण होवत हे। आप मन पंडाल ला देख सकथव, पंडाल कैसे सजे हे। अउ माता रानी के दर्शन आप मन ला करा देथन हमन। चलो पास में चलथन थोड़ा माता रानी के दर्शन करे बर। देख सकथो संगवारी हो, सब अभी बैठे बैठे हे, भीड़ बहुत ज़्यादा हे, तो आप मन यहीं से माता रानी के दर्शन कर लो संगवारी हो। जय माता दी। संगवारी हो, अब हमन आ गे हन अलका विहार मेर के श्री सिद्धि विनायक दुर्गोत्सव समिति। ए मेर बंगाली पूजा होथे। त संगवारी हो, चलो आप मन ला लेके चलथन हमन आगे वीडियो में। यहाँ बंगाली पूजा होथे, तो अभी यहाँ आरती। त संगवारी हो, देख सकथव, यहाँ भी आरती चलत हे। तो आप मन पहली पंडाल ला देख लो बाहर से। संगवारी हो, पंडाल कैसे लगिस आप मन ला, हम जरूर बताहू। अउ यहाँ आरती चलत हे, बंगाली पूजा कैसे होथे आप मन ला दिखाने वाला हन हमन। बंगाली पूजा के संगवारी हो अलग से वीडियो लाने वाला हन, तो वीडियो देखे बर आप मन चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो। अउ यहाँ सजावट भी बहुत अच्छा है अउ लिखा है कि आप सीसीटीवी कैमरे की निगरानी में हैं। तो संगवारी हो, थोड़ा बच, आप सीसीटीवी कैमरा की निगरानी में हैं। तो संगवारी हो, देख सकथो कि बंगाली पूजा कैसे होथे। यहाँ माता रानी के भी दर्शन कर लो। अउ यहाँ के पूजा भी आप मन ला आरती कैसे लगिस हे, तो आप मन कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। आप मन बंगाली पूजा देखे हो कि नहीं देखे हो, यहू ला बताओ। अउ यहाँ के बंगाली पूजा आप मन ला कैसे लगिस, यहू ला बताओ। तो चलो आप मन देखो बंगाली पूजा। संगवारी हो, अब हमन आ गे हन शीतला पारा के माता रानी के दर्शन करे बर। धीरे धीरे से आप मन ला पूरा दर्शन करा डरेन संगवारी हो। तो पंडाल ला देख सकथो, बहुत ही सुंदर सजे हे। आप मन ला कैसे लगिस पंडाल के सजावट, आप मन बताओ। और जरूर आप मन भी माता रानी के दर्शन करे बर घूमो संगवारी हो। चलो देखथन, अंदर भी बहुत सुंदर सजे संगवारी हो। पंडा बाबा बैठे, मोन्टू भैया, जेला आप मन जानत ही होहू। संगवारी हो, देख सकथो, माता रानी के आप मन दर्शन कर सकथो। बहुत ही सुंदर यहाँ माता रानी बैठे हे। जय माता दी। संगवारी हो, ओकर बाद हमन आ गे हन मठपारा में। एक माता रानी के वीडियो बचे रहिस हे, तो देख सकथो संगवारी हो, पंडाल के सजावट इतना बेहतरीन हे, बहुत ही बेहतरीन पंडाल के सजावट हे संगवारी हो, देख सकथो। तो चलो आप मन ला हमन माता रानी के दर्शन करा देथन। देख सकथो संगवारी, पंडाल इतना अच्छा से सजे हे ना, लाइटिंग वगैरह सब जगह हेवय। संगवारी हो, देख सकथो, माता रानी के आप मन दर्शन कर लो। बहुत ही सुंदर मूर्ति यहाँ बैठे हे, देख सकथो संगवारी हो। जोत जंवारा के आप मन पहली दर्शन कर लो, ओकर बाद बघवा देख सकथो, आजू बाजू में दू ठन बघवा हे। माता रानी के दर्शन कर लो संगवारी।